जाने कहाँ घूमे चलबू मेला। सुना है ना सोच के सवार के तू आइलू अकेला, बोला जानू कहाँ घूमे चलबू मेला। असोदा सहारा में बोड़ी एही जखरा भइल बा, तो चलो यार जिला के बुर्ज खलीफा के चर्चा भइल बा, तो चलो यार जिला के बुर्ज खलीफा के चर्चा भइल बा। ऐसन पन डाल कहबो बनल 0 माइल में, ट्रेंडिंग में बस गरो देखा जाके मोबाइल। हाँ तो अच्छा चलो देखल जाओ। ठीक है बा। आरा जिला के तयल के पहचान हो, पूरा बिहार के बयान बान शान हो। माई के दर्शन करब मनवा साचा भइल बा, तो चलो यार जिला के बुर्ज खलीफा के चर्चा भइल बा, तो चलो यार जिला के बुर्ज खलीफा के चर्चा भइल बा। घूमल जाई मेला हमनी के पूरा रात हो, खींचल जाई फोटो दुर्गा मैया जी के साथ हो। हाँ जान खींच ली हो। अरे हरा 0 माइल से पूरा नाइट मिलेला छोलो हवा के बड़ी टाइट। अभिषेक रीडू यादव मुकेश के खर्चा कोइल बा, तो चलो यार जिला के बुर्ज खलीफा के चर्चा भइल बा, तो चलो यार जिला के बुर्ज खलीफा के चर्चा भइल बा। अरे चलो हो।